जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूँ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म बात करबो बेमेतरा जिला के। पूरा प्रदेश म हुए 2 दिन के मूसलाधार बारिश ले जनजीवन अस्त व्यस्त हो गए हे। बेमेतरा जिला के कई लोगन ला घर ले बेघर होए ला पड़िस। प्रशासन के तरफ ले जौन इंतजाम होना रहिस, वो नइ दिखिस। बेमेतरा जिला के साजा ब्लॉक मुख्यालय ले महज 7 किलोमीटर दूर अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे के निज निवास ले लगे भाजेपारा, जिहां सुरही नदी के पानी गांव म घुस गइस, जेखर ले कई झन के मकान ढह गे। न्यूज़ 36 के टीम रिपोर्टिंग के दौरान रद्दा ले गुजरत रहिस। गांव वाले मन के नजर मीडिया के गाड़ी म पड़िस, त लोगन मन रुकवा के अपन दर्द ला बताइन अउ गांव के लोगन मन जुरिया के मीडिया के टीम ला गांव के हाल देखाइन अउ बताइन कि 24 घंटा हो गे पानी बंद हवय, फेर कोनो अधिकारी सुध लेहे बर नइ आए हे। गांव के सरपंच ह बताइस कि कृषि मंत्री अउ स्थानीय विधायक रविंद्र चौबे ला पूरा घटना के जानकारी दिए गए हे। न्यूज़ 36 संवाददाता ह ग्राउंड जीरो म जाके गांव वाले मन से बातचीत करिस। सो हे, ओखर ले ग्रामीण जनजीवन के संग संग शहरी जीवन के तको जेन हे, अस्त व्यस्त हो चुके हवय। हम खड़े हन आज बेमेतरा जिला के साजा ब्लॉक के गांव मोहगांव म, भोजेपारा म, जहां पे देख सकथो आप जेन बरसा के जेन पानी हे, लोगन के घर तक जाके घुसरत हवय। जेन मेन मुख्य मार्ग हवय, दुर्ग रोड माने जाथे, दुर्ग मुख्य मार्ग हवय, वो पूरा तरह से बाधित हो चुके हे। हमर संग में देखत हवो कि जेन बरसा के जेन पानी हे, लोगन के जेन घर गुरिया में, कैमरामैन से दरख्वास्त करना चाहूँ कि एक दृश्य दिखाही, जेन पानी जेन हवय, जेन पूरा गांव में जाके घुसत हवय। बिल्कुल साफ तस्वीर बयां करत हवय कि जेन ये बरसा हे, बेमौसम जेन बरसा रहिस हवय, वो ह बिल्कुल लोगन के जेन जीवन ला वो पूरा तहस नहस करके रख दे हे। यही कड़ी म हमर संग में कुछ ग्रामीण मन भी जुड़े हवय, हम ग्रामीण मन से बात करबो कि आखिर जेन पानी हे, जेन बरसा के जेन पानी हवय, वो कहाँ तक घर म घुसे हवय अउ कतेक नुकसान हवय। जी, आप बताओ, जेन बरसा के जेन पानी हवय, वो घर में कतेक कन घुसे अउ कतेक घर ला जेन ह तबाह करे हवय? अभी मुआयना के बाद में अभी जेन बोलहूँ तेन ह तो मोर ऊपरी बात हो जही, लेकिन जेन शासन प्रशासन पदाधिकारी जेन आके जांच करही, ओखर हिसाब से ही समझ आही कि कतका नुकसान हे। लेकिन मैं अपन व्यक्तिगत रूप से अपन राय बतावत हूँ कि किसान ला अतका नुकसान होए हे, किसान के घर बर्बाद हे, बीज बर्बाद हे, धान फसल बर्बाद हे, जेकर शासन के द्वारा जेन भी जैसे भी मुआवजा क्षतिपूर्ति दे जाही, वो ह बहुत कम हे। बिल्कुल, ये एक जनप्रतिनिधि रहिस हमर संग म, वो बतात हवय कि जेन बरसा के जेन पानी ह, किसान मन के जेन फसल हे, ओला पूरा तरह से चौपट कर चुके हवय। एक हमर संग म ऐसा भी आदमी हवय, जेकर पानी ह, पीड़ित हवय, जेकर पानी जेन हवय, वो घर म जाके घुसे हवय। ओकर से हम सुनना चाहबो, ओकर दर्द ला सुनना चाहबो कि आखिर का होय, कतेक नुकसान होय। जी, आप बताओ, कतेक नुकसान होय आपके? मैं मोहन साहू बोलत हंव। मोर घर में करीब मुड़ी भर पानी अभी भी घुसे हे अउ करीब 70 मने कट्टा चना रखे रहे हंव, करीब मने खाए बर पांच गाड़ा धान रखे रहे हंव अउ तिवरा चना जतका भी रहिस हे पूरा नुकसान हो गे। अउ अभी भी प्रशासन देख सकत हे कि पूरा घर ह क्षतिग्रस्त हो गे अउ सत्यानाश हो गे पूरा। कोनो अधिकारी अधिकारी मन आए? अभी तक के कोई अधिकारी नहीं आए हे। बिल्कुल, ये जेन हवय, पीड़ित हवय, ये अपन साफ दर्द ला साफ बयां करत हवय कि अभी तक जेन हवय, कोनो अधिकारी जेन जिला से, ना ही ब्लॉक से कोनो अधिकारी अभी तक इखर मन के देख रेख बर कोनो पहुंचे हे, ना ही कोनो राहत पहुंचे हवय। बिल्कुल, हमर संग में कुछ अउ हवय, ग्रामीण हवय, ओकर से बात करबो हमन कि आखिर का हे ओकर। ये होय तेला, हरी साहू। घर में का पानी घुसे हवय? मोर घर में बूड़ गे रिहिस हे, पूरा घर ओदर गए हे। पूरा। अउ जोन खातू उतू रहिस हे, प्याज व्याज रहिस हे, 7 कुंटल, वो पूरा बोहा गए हे। का चाहत हो आप शासन से? अब मुआवजा चाही कहत हंव। बिल्कुल, ये जेन पीड़ित हवय, वो अपन दर्द ला बयां करत हवय। सीधी बात हे, जेन हवय, वो अपन बता नहीं पात हे कि आखिर वो करे त करे का। कुल मिला के कहा जा सकथे, ये एक प्राकृतिक आपदा हे। प्राकृतिक आपदा ला कोनो कखरो रोके से रुके नहीं, लेकिन फिर भी प्रशासन ला चेत लेना चाहिए। एखर घर टूटे हवय ये पानी में, ओकर वो पीड़ित महिला से हम बात करबो कि आखिर ओकर घर कतेक नुकसान होय हे। दाई, आप बताहू, कतेक आपके घर नुकसान होय हवय? बहुत होय हे, सब घर कुरिया फूटे हे, चावल दाल सब बुड़े हे, खाना पीना के सब चीज ह होगे हे, नहीं हे। आप मन के रहे व्यवस्था कैसे हो? कुछ नहीं हे, रहे के व्यवस्था हो दे, एती बर हवन। कोनो अधिकारी वधिकारी आए देखे बर आप मन ला अभी? कोई नहीं आए। कोई नहीं आए अभी तक? अभी नहीं आए, हाँ। दूसर के कहाँ गे हन, अभी पूरज पानी में बैठे हन, त काला जाबे। दूसर के घर म रात ला रहे हन, अउ दिन भर ला रहे हन, पड़ोसी घर जाके। कुल मिला के ये जेन प्राकृतिक जेन आपदा हवय, वो ह लोगन के पूरा जीवन ल जोन है नाश करके रख दे हवय। कहीं ना कहीं जेन हवय, ये पीड़ित महिला अपन जेन दर्द बतावत हवय मीडिया के माध्यम। न्यूज़ 36 के लिए टुमस कुमार जायसवाल, बेमेतरा।